పెర్సా ప్రేంద కాళీ కంకలిన కాళీ కంకలిన జై సేవ జై గోండవాన నేడు పవిత్ర దీక్ష భూమి తగా జంగావ మంతము వాయువల్ పూస్ మైనతగా డిసెంబర్ 21 తారీఖునగా జంగులింగ దీక్ష శుభారంభంత కాబట్టి దాని భారతే నేడు జంగావ దీక్ష భూమి తగా మా ఊరు పీఠాధిపతి కుమార భగవంతరావు పటేల్ సాబ్నరోను నేను జంగులింగ దీక్షత మా పాంప్లెట్ విడుదలకి వెళ్ళాత ఈ కార్యక్రమంగా జంగులింగ దీక్ష పీఠాధిపతి కుమార భగవంతరావు పటేల్ సాబు ఆనే జంగులింగ దీక్ష అధ్యక్షులు ఆత్రం రఘునాథ్ సాబు ఆనే మా ఊరు గవాడుతూ నాట్నూర్ ఆనే దీక్షదార్కు ఆనే నార్ నాట్నూర్ మా ఊరు పాటల దేవరి సార్మేడి వాయులాత అని అటుం కుటుం మా ఊరు సేడ్ సగ సూర్యాల దార్యాల్ బాయిక్ దాదలిరు నేను దీక్ష పాంప్లెట్ విడుదల కార్యక్రమంగా అందరి జై సేవ నేడు జంగావ దీక్ష భూమి నాటే మా జంగులింగు దీక్షత పాంప్లెట్ విడుదల సందర్భంగా మరి మావరు పీఠాధిపతి మరి ఆనే మావరు సార్మెడి సాబ్ అంగడి వాళ్ళ ఆనే మావరు మనోహర్ సాబ్ కర్నంగూడ సర్పంచ్ సాబ్ కర్నంగూడ అని ఆనే నారనాటనల్ వాతురు సందిర్కునే దీక్ష పాంప్లెట్ విడుదల సందర్భంగా సందిర్కునే జైసే ఆవేశ భారతికే మావ జాతి बचले साल राजवाड़ा ताकस्त जातियाँ बती मा जाति बारी चोट पे जर्सी मंदरिंजे 2001 नगा सब भारत देश नु राजली मक्सली मेरे मासी ठीक ఉంది मीटिंग की तेरू असल मा जाति बारी पे जर्सी मंदर दान की जाति राज ताकस्त जाति बती बारी तम परिस्थिति बात इंदुकुनु 2001 नगा ಈಗ मीटिंग की सी उसकी तिके ನನ್ನ ಭಗವಂತರಾವ್ ಪಾಟ್ಲಾಲ್ ಕಂಚನ್ಪಲ್ಲಿ ರಾಜನ್ ಪಜಯ್ ಮಂಜಿ ಈ ಧರ್ಮ ಗೋಡಿ ಧರ್ಮತ సర్దును తనకు మహిత మత కాబట్టి తన వరో రేపే 2000 సాల్ మొదలు తన దీక్ష వాడుతారు జంగుబాయిన పొరడే ते ఈ జంగుబాయిన దీక్ష చూడిసి హనుమంతరావు మహారాజ్ తనగా వాతురు అని ఇది బతతి దీక్ష అని చెప్పి పూసుకి తెకే ఇది జంగుబాయిన దీక్ష అని జరిగితే అరే ఇది బాహన్ పాడితే బతల్ కథ తెక్క జరిబతిన్న కంచన్పల్లి రాజు సాబనగా ನನ್ನ ಏನು ಗುరించి ನನ್ನ ಗೋಡ್ಕಿ ಕೀತಂತೆ ಇದು ನನ್ನ ವರ್ಣಯ ವಾಡ್ತಾನು ಇದಕ್ಕೆ ಏನು ಬತಾಯಿಸಲೇ ವಾಡೊಂದು ಡಗೂರು ಮಹಾಸಭಾ ದೊಸ್ಸಿ మా జాతికి దేని వాళ్ళ అవసరం అంతా ఈ ధర్మతో మా జాతికి కొంచిత్కి వాళ్ళ అవసరం అంతా భారతికి పేన్ సీత మారో మైనాల సీత అయ్యవు కాబట్టి వాడు పేన్ వేస్తే సర్దులు తాకవాలి నేను మా జాతికి అవసరం అంతా నేను వేహవసం చేసి చర్చకి ఈవసం మా ధర్మ బోలే మాత నేను దీక్షత రూపనే మా జాతిగా ధర్మతం కొట్టి కొంచిత్కి అపరాంతరించుకును ఈ జంగులింగ దీక్ష గురించి సెలబతి మరట పూసమైన జంగుబాయిన కాబట్టి పూసమైన మరటు దీక్ష వాటన అని కలర్ వేకి మరటు సూర్యవంశీ రాజకొండ అంటారు కాబట్టి కోడ్తజ్ఞకే వాతల కలర్ మనం తాతల కలర్తా మరటు కప్పి వాటన అని పెరస పేందగా రగల్ కార్వ మనంత ఇంచుకును మరటు కార్వ వేకి రగలిరన్న ఇంచుకును నేను డిక్ಲೇರ್ कीतರು अंटी तालते नेड़ वेरी मम्मटो हर एक नाटे दीपावली आते के दूसरा नेटी हर एक नाटे संजुकुन మా జాతి తరపున అప్పుడు మేరీకేసి నమ్మట వేహవల ఆచరణంత కాబట్టి మాకు సందిరే నేను మద్దతుకేనా పాటలు దేవరు సందిరే కట్టడల్లిరిగిరే రాజలిరిగి నేడుతేను సపోర్ట్ కేవలాసరం అంత భారతికే నేను మరొక సూడు శర్మంతటు మా బాతల జాతి నేను బాతల హలతాత నేను బచ్చరాయ్ సర్కార్ సీసర్మంత వచ్చి నేను రైతు బంధు సీసర్మంత సన్న బియ్యం సీసర్మంత నేను సందే సీసర్మన్నగిరే మరటు నేను భారీ డెవలప్ ఆచరించ నేడు తోడుకొర్పును ಮುಂದೆ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ಗೆ ಗೋಮಿಸಿಲ್ಲೇ ಪ್ರತಿಯವರು నేను ಬಚ್ಚರ ಇವರ ಧರ್ಮಕ್ಕೆ ಪೀಸಿ ತಾಕಂತಾರೆ కాబట్టి ಇವರು ಬಚ್ಚರ ಡೆವಲಪ್ ಆದ್ರೆ ಮಂತರು ಮರಾಠ ಬೇಹಕ್ಕೆ ಭಾರಿ ಡೆವಲಪ್ ಆತಾರೆ ಮರ ತ್ರಿನಾಲ್ చూడు మాకు నింకే 20 ఎకర్ బచ్చర భూమిగిరి మంత బట్టి నేను మరటు భారీ ప్రజాతటు ఇంజరు మర సందిరే విచారకి వెళ్తే పరు నేను అవసరం అంత నేడు బోరైతే వాసి బతాంగి వే అంటారు ఆ ధర్మ పీసి మరటు వాయవాళ్ళకి ఇంకా చూడ నిన్నంటి మా డండరిన ఓలా బోర్డింగ్ ఆత నేను ಅದು ಬಚ್ಚರ ಡಾಕ್ಟರ್ ಮಾ ತೇನಾದು ಮತ್ತೆ ನೆಂಡು ಮರಡ ತಾನಿಗೆರೆ ಬಸ್ಟ್ ಕೀತ ಬಗೆತೆಕಗ ಮೀಟಿಂಗ್ ನಾವು ಅಂತ ಬಗೆತೆಕ ಇನ್ನು ಧರ್ಮ ಬಾರಿ ಖರಾಬ್ ಆದತಿಗೆ ಈ ಚರ್ಚಾ ಸೇರುವ ಸಂಜನೆ ಸೊಲ್ ದೀಕ್ಷಾ ನೆಂಡು ವಾಯಮಕಿ ಒಳ್ಳೆ ತಲೆ ವಾತ ಮತ್ತೆ ಅಸ್ಕೆ ಬದಲಿತಿಕೆ ಏನು ಬೋನ ಜೀವತನ ಬೋರ್ ಮಂದಿ उस महीना लाख करायचे के दुसरं जातीत का 3 मडसिले उस महीना लाख करायचे के होटाक ना बगान स्वतः गिरे येरून बालसिले हान मत करतोले अदेने
నేడు కప్పడి వాడ్చుకున్న నదినే మా జాతితును పడనతునే పునర్నిర్మాణ పడనాయ్ गोष्टीतून पुनर्निर्माण कियान लाजने ये जंगलिंगो दीक्षा प्रश्न కాబట్టి మరటు సముద్రతేను మరటు మదత్ की कटिंग మా జాతకు సంతకున్నాను జై శ్రీ వెంచర్ జై జంగ జై లింగు జై తక్షత दीक्षाता आगाज कंप्लीट आंदु सगा समदीर कोया कुमनुरपुन जय सेवा जंगो लिंगो पवित्र दीक्षा वर्त केसी पवित्र आयाना तोले संपूर्ण राज ताक्ता नालू युगल सत्य दोपहर कृतयुग नलते 200 मिलियन साल नल गोंडवाना इतके सियों खंडल अफ्रीका दक्षिण अफ्रीका आस्ट्रेलिया अंटार्कटिक आसिया सगा कोय राजलिरा राजकीतेर करेंट खड़ा कोय पेंटना बेये काली कंकली अनि अगिंदुड रायता अनि गोंडी धर्म गुरु श्री श्री पांडी कुपर लिंगो बाबाना मार्गने गोंडवाना सगा समाजुन समदिरकुन यस बरकत सेवल कोटा परंदोलिते सोनेता महल तगा मनवल अगिंदुड रायताड जंगुबाईना गोंडी धर्मतुन नेरुसिसेर पुनर्निर्माण कीवल अवसरमंता जंगुलिंगो दीक्षा वाड़सी सुद्रेमायन दीक्षा गुरु श्री श्री कुसराम हनुमंतराव महाराजना अनि कुमरा भगवंतराव पीठाधिपतिना आशीर्वादने श्री श्री किशन राव महाराज ना कैदे काकान दोखची दीक्षा एचची वर्त कीकिट इंजेर मिकुन दंडोस मुजरा 31 रोजना दीक्षा तारीख 21/12/2025 ऐतवार दीक्षा भूमि टाइम 9 ते टाइम 2 यवनाल नार जमगांव मंडल जैनूर जिला कुमराभीम अस्फाबाद तारीख 22 महीना 12/2025 सोमवार नार वसंतवाड़ी किनवाड महाराष्ट्र मला 31 रोजना तारीख 23/12/2025 मंगलवार नेटी गादिगूड मंडल आदिलाबाद जिला अला 21 डेज वर्तु तारीख 29/12/2025 सोमवार नेटी ग्रामम सोयमगूड मंडल गुड़हात्नूर टाइम 11 ते दुपारी 4 यवनल तारीख 3/1/2026 शनिवार नेटी पौर्णिमा सिद्धि कसा प्रत्येक कार्यक्रम मనంతా तारीख 20/1/2026 मंगलवार नेटी दीक्षा विरमण नार जमगांव मंडल जैनूर जिला कुमराभीम अस्फाबाद तारीख 21/1/2026 शिवनारा अमर ज्योति इतके उंदी महीना में ಅದು ಜ್ಯೋತಿ ನಿರ್ಸರ್ಮನಂತ ತಾನ ವಿರಮಣಮನಂತ दीक्षा समाप्त शिवनार जंगलिंगो गण संस्थान ऑल इंडिया अध्यक्ष लाताम रघुनाथ प्रधान कार्यदर्शी गेड़म जगजीवन गोड़ी धर्म संस्कृत संरक्षण समिति श्री सद्गुरु शक्ति बाबा स्वयंगूड एरेकुम्र सुरेश महाराज केस्लागूड पेंदूर शंभु महाराज वाईपेट प्रचार कार्यदर्शुలు पी अर्जुन गारू लक्काराम पेंदूर प्रभाकर अडवकेट के मोहन टीचर जैनूर लच्चिराम डिप्टी तहसीलदार अनंतपुर अर्क मोदीराम साहब एमआरओ धर्मपुरी मर्सकोला मनोहर अंदरबंद एक्स जेडपीटीसी आतराम वेंकटराव साहब आदिलाबाद भुजनराव सार चीजघाट वेडम नागनाथ स्वयंगूड सिडम गंगाधर बिरसाईपेट पेंदूर भगवंतराव गुड़ीहत्नूर कुमरा मांतయ్య कौटाल मड़वी पोचनी वीरदंडी पी मनोहर तरोड़ा HK जाकू सारमेड़ी बिरसाईपेट पुरक बापूराव साहब मल्लेपुर कनक यादवराव हड़पनूर हेटाड़पनूर मंगम विशालराव साहब मतड़ी कूड़ा कुड़मेत बादीराव कोत्तापल्ली टी नागराव हीरापुर एम लालदेव सार पटनापुर टी कैलाश टीचर वागापुर के महेंदर LIC मैनेजर आदिलाबाद के सीताराम सीताराम साहब के दत्तू आड़ा ए दत्तू टीचर जैनूर अनक देवेंदर टीचर कोरेंग सीताराम सार जैनूर कोड़प नागेश सार उच्चोड़ा आड़ा शंभु परसवाड़ा मड़वी राजेश राशिमेट्ट पेंदूर हरिदास गुरदंडी जी भीमराव गादीगूड़ के बादीराव गिन्नेदारी यू मोहन जैनूर आतराम भगवान साव मलनपुर सारमेड़ी सुनील एम सुनील महाराष्ट्र पार्टी कोटनक पांडुरंग कोत्तापल्ली राजेश्वर लेक्चरर लाल टेकड़ी देवीदास रायगूड़ अर्क यादवराव पटेल मामड़ा नरेडगोंड मंडल कुमरा कोटेश मेड़ीगूड़ बिचोड़ मंडल मेसराम जोगू पटेल
గాదిగూడ మండల్ రాజులగూడ మడవి శేషనారాయణ పేందూర్ సురేందర్ డొంగురుగాం పరిచక్కి భోజీరావు వాంకడి కుమ్రా నిర్వహణ కమిటీ కుమ్రా ఆనందరావు పటేల్ జమగాం కుమ్రా శ్యామరావు సర్పంచ్ జమగాం తొడసా వీర్షావ్ సాబ్ జమగాం మరప భగవంతరావు జమగాం కోవ విఠల్ జమగాం మరప కర్ను జమగాం ఆత్రామనందరావు మోవాడ్ పరిచక్కి ఆనందరావు పటేల్ లక్సటిపేట్ అర్క సెడమరావు లక్సటిపేట్ కుడిమేత లక్ష్మణ్ జమగాం అర్క గోపాల్ లక్సటిపేట్ సోయం భారత్ పటేల్ సోయం जुगातीराव देवरी स्वयं सुगनाबाई सरपंच स्वयंगुड़ कुरकेट ज्ञानेश्वर परचकी केशवराव कोरेंगा मारुति तीसरी आत्राम बुज्जू पटेल मत्ताड़ी कुमरा शंकर टीचर कुंदेलपाड़ किनक लिंबाराव वालगोंडा किनक राजेश वालगोंडा के नागराव जमगाम टी तानाजी पलासा दुर्वा भगवंतराव किनक सोनेराव उर्वेता जंगू चित्रम राजू कोटनक सुधाकर बोजुगुड़ पेंदूर यशवंतराव साकेरा मडवी देवराव जमगाम किनक मानिकराव अटेसारा आड़ा शेख बुलानपुर पेंदूर संतोष पुनगुड़ा।